मदीना मुफ्ती उबैदुल्लाह ताहिरी नक्शबंदी दामद बरकातुम आलिया के पंहिंजे नूरानी बयान सां असांजे दिलनि खे मुनवर फरमाइनि। पर इन खां पहिरीं हिकिड़ो नारो, नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, जश्न ईद मिलादुन नबी, जश्न ईद मिलादुन नबी, सरकार की आमद, दिलदार की आमद, उलमा अहले सुन्नत। ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا وسندنا وشفيعنا وحبيبنا وشافعنا ونافعنا ونورنا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور باطننا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأهل بيته وأزواجه وأبنائه وبناته وبارك وسلم تسليما كثيرا. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم والفرقان العظيم: أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإذ أخذ الله ميثاق النبيين لما آتيتكم من كتاب وحكمة
सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा मअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुन्नह क़ाल अअक़ररतुम व अख़ज़तुम अला ज़ालिकुम इस्री क़ालू अक़ररना क़ाल फशहदू व अना मअकुम मिनश्शाहिदीन। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश्शाहिदीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। आबे मिसल महबूबे हक खल्की खुदा जहले खलक खादिम सदन जिन्नु मलक बलगल उला बिकमालिही। नूरी हुजण जो ही निशान आयात रोशन थियो जहान। चमक्या ज़मीनू आसमान कशफत दुजा बिजमालिही। आ नूर आका दर असुल नूरी सदुन सारो नसुल। सीरत ऐ सूरत बेमिसल हसनत जमीउ खिसालिही। इदरीस उन जो गुलाम आ पढ़ंदो सलातो सलाम आप। ही विरद सुबह शाम आप सल्लू अलैहि व आलिही। सभई मोहब्बत सां पढ़ायो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझा मोहतरम दोस्तों, अजीज मुसलमान भाइरों, अल्लाह जल्ल मजदुल करीम जे फज़ल ऐं मेहरबानी सां अल्लाह साईं जे तौफीक इनायत सां मोहतरमुल मकाम इज्जत जे काबिल वडेरो चाचा मोहम्मद आलम खान ऐं उन जी नौजवान फर्जंद आशिक़े रसूल नेक सीरत ऐं नेक सूरत मोहतरम जनाब साईं वडेरो शहाबुद्दीन, अल्लाह ताला साईं वारन जे रिज़्क़न में, रोज़न में, बच्चन में, मालन में, उम्रन में, औलादन में, इज्जतुन में बरकतूं अता फरमाए, जो पाण हिन तरफ रुझान रखन था सरकार जो जिक्र, उन जी बच्चन जो जिक्र, उन जी गुलामन जो जिक्र, मुख्तलिफ आलमन मुख्तलिफ बुजुर्गन के घुराए
अवां जे दिलनि खे मदीनू बनाइनि था। तव्हां बि दुआ करो दुनिया में मिल्कियतुनि वारा अमीर माण्हू काफ़ी आहिनि, पर जंहिंखे रब पंहिंजी मेहरबानी सां चूंडे या अल्लाह जी पंहिंजी मर्ज़ी ऐं पंहिंजी इनायत ऐं रिज़ा वा। अल्लाह साईं साहिबान खे ख़ुशि करे ॾाढी ख़ुशी थिए थी जो अमीर माण्हू हुजण जे बावजूद असां बि हलूं फिरूं था, घटि रुझान माण्हू रखनि था। अल्लाह साईं साहिबान खे सरकार जो इश्क ॾिनो आहे, अञा वधीक संदुनि दिलनि में रसूलुल्लाह ऐं उन जे बच्चनि ऐं सहाबनि जी रब करीम मोहब्बत पैदा करे। क़ुरान करीम मां जेका मशहूर ऐं मरूफ आयत करीमा मूं पढ़ी आहे, अवां सभई अल्लाह जे क़ुरान खे ॿुधो ऐं ख़ुदा जे क़ुरान खे ॿुधी पंहिंजे दिलनि खे बि ठारियो ऐं दिमाग़नि में विहारियो। छा फरमायो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात। अल्लाह से इरशाद हो फरमाए तब इद अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमह सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा मअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुन्नह क़ाल अअक़ररतुम व अख़ज़तुम अला ज़ालिकुम इसरी क़ालू अक़ररना क़ाल फ़शहदू व अना मअकुम मिनश शाहिदीन। सखड़ू भत बि न खाई वञो, कुछ सुभान अल्लाह बि कढो त कम अज़ कम फ़ाइदेमंद ॻाल्हि थिए। ॾाढा रड़ करे चओ सुभान अल्लाह। अल्लाह ताला फरमायो व इज़ ऐं याद कर मुंहिंजा हबीब जॾहिं अल्लाह ताला नबियनि खां पको वाइदो पे वरितो, ओ नबियो ओ रसूलो ओ पैगंबरो मां रब तव्हांखे किताब बि ॾियां, हिकमत बि ॾियां, नुबुवत बि ॾियां, ताजदारी बि ॾियां, दुनिया जे मथां मूंखे मां रब बादशाही बि ॾियां। अल्लाह ताला फरमायो त उन खां बाद में तव्हां वटि मुंहिंजो मिठो मोहम्मद करीम अची वञे, आका दिलबर अची वञे, सुहिणो सरदार अची वञे, अवी पंहिंजे तख़्तनि खे, पंहिंजे ताजनि खे, पंहिंजे हुकूमतुनि खे, पंहिंजे नुबुवतुनि खे ज़हन में न बि आयो, पर महबूब जे कदमनि तां पंहिंजे ताजदारनि खे लुटाइजो, मुंहिंजे महबूब ते ईमान बि आणिजो, उन जी मदद बि कजो। अल्लाह ताला वरी सभिनी नबियनि खां पुछियो नबियो छा तव्हां इक़रार कयो आहे, मुंहिंजे इन ज़िमेदारीअ खे क़बूल कयो अथव? सभिनी नबियनि बेयक ज़ुबान चयो या अल्लाह असांजो इक़रार आहे। अल्लाह से फरमाया सिर्फ़ इक़रार न शाहिद बि थियो, ऐं मां रब तव्हां सां गॾु मदीने जे मीर जे नुबुवत ते शाहिदनि मां आहियां। हाणे इहो आयत जो लफ़्ज़ी तर्जुमो इन जी तशरीह ऐं वज़ाहत तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कजे। अल्लाह ताला फरमाए मुंहिंजा हबीब याद कर, अवां जे ॻोठ में केरु तव्हांखे चए बाबा याद कर, इन जो मतिलब त तव्हां उन जगह ते मौजूद हुयो। मां चवां फ़कीर मुनव्वर खे फ़कीर मुनव्वर याद कर,
तहां चंदू जरूर का एड़ी गाल आहे जिथे फकीर मुनवर हुयो ऐं मौलवी साहब फकीर मुनवर खे यादगिरी ॾियारे रहियो आहे। अल्लाह साईं जी ज़ात बाबरकात नबी साईं खे पियो चवे सोहणा नबी याद कर, मतलब ही त उन मौके ते नबी साईं मौजूद हुआ, उन मौके में महबूब हुया। अल्लाह ताला फरमाए मुंहिंजा हबीब याद कर जॾहिं सभिनी नबीयनि खे मूं वेहारे कुरान करीम के जेकॾहिं तव्हीं गौर सां पढ़ंदा न त अव्हां खे अल्लाह ताला हिन दुनिया जे पैदा थियण खां पहिरियां, हिन दुनिया जे ख़िलक़त खां पहिरियां, हिन दुनिया जे वजूद में अचण खां पहिरियां आदम अलैहिस्सलाम जी औलाद अञा ज़मीन ते आई न हुई। उन वक्त में रब करीम बजल सा रखराया जीअं अज चाचे वडेरे आलम खान वडेरे शुहाबुद्दीन जलसो मुनक़िद करायो आ। उन वक्त में रब बजल सा रखिया। हिकिड़ो जलसो हो तौहीद जो, खुदा जे रब हुजण जो। उन जलसे में मोमिन बि हुआ, उन जलसे में मुनाफ़िक़ बि हुआ, उन जलसे में मुसलमान बि हुआ, उन जलसे में यहूदी बि हुआ, उन जलसे में काफ़िर बि हुआ, उन जलसे में हिंदू बि हुआ। सभिनी खे अल्लाह ताला घुराए। रब फरमायो छा मां तहां जो रब न आहियां? सभिनी उते मञियो, हिंदुनि बि मञियो, काफ़िरनि बि मञियो, बेदीननि बि मञियो। सभिनी चयो त मुंहिंजा रब असां जो तूं रब आहीं, असां जो तूं ख़ालिक आहीं। खणी बैद में दुनिया ते अचण खां पोइ फिरी विया, पर उन वक्त में उन्हनि सभिनी मञी ॾेखारियो त असां जो रब आहे त हिकु अल्लाह आहे। शाह अब्दुल लतीफ भटाई तर्जुमानी कंदे फरमाए थो चओ तूं अल्लाह हिकिड़ो बी वाई मसिख लिखियो वेठी लिख अखर इहो ई मन में। तवज्जो करे ॿुधजा, तवज्जो करे ॿुधजा। अल्लाह ताला जॾहिं पंहिंजी रबूबियत जो इकरार पे वरतुन उन जलसे में मोमिन बि हुआ, उन जलसे में मुनाफ़िक़ बि हुआ, उन जलसे में यहूदी बि हुआ, उन जलसे में हिंदू बि हुआ, उन जलसे में काफ़िर बि हुआ, उन जलसे में सुन्नी बि हुआ, उन जलसे में दियोबंदी बि हुआ, उन जलसे में शिया बि हुआ। सभिनी खे रब चयो छा मां तहां जो रब न आहियां? सभिनी चयो मुंहिंजा मौला तूं असां जो रब आहीं। पर वरी जेको ॿियो जलसो मीलाद शरीफ़ जो थियो, आका जे आमद जो ज़िक्र थियो, उन जलसे में सिर्फ रब उन्हनि खे दावत ॾिनी जेके मोमिन हा। अॼु माण्हू के चवंदा आहिनि बाबा असीं मीलाद में न वेंदा आहियूं, असां मीलाद में शिरकत न कंदा आहियूं। मां चवां थो तहां कीअं नथा कयो? अल्लाह ताला तहां खे अचण नथो ॾे, छो त हिन प्रोग्राम में उहे ई ईंदा जन जी दिलि मदीने जे मीर जे मोहब्बत ऐं प्यार में हूंदी आहे। उन वक्त में भी खुदा उन्हनि खे दावत ॾिनी जेके हुआ मोमिन। अॼु बि मीलाद जे महफ़िल में उहे ईंदा जन जे दिलनि में नबी जो इश्क ऐं प्यार हूंदो। उतहीं असीं गॾिजी चऊं त जेसीं जारे रब शल जारे इश्क अवाजे में। अॼु हिते हिन जलसे में दुआ घुरो त या अल्लाह असांखे नबी जो इश्क ॾे, इंशाअल्लाह रंग लॻी वेंदव। जेसीं जारी रब शल जारी इश्क अवाजे में। जॾह बीमारी मालिक मारी इश्क अवाजे में। चइजे भला नबी से जो इश्क त रखूं। हर माण्हू को न को कम कारोबार दुनिया जो कंदो आहे त पहिरियां नफ़े खे सोचींदो आहे न फ़ाइदो कहिड़ो। असां भला जे नबी से जो इश्क रखूं असांखे फ़ाइदो कहिड़ो? जेतो इश्क अवाजी साकामिल ईमान अता थी दो, ईमान अता थी दो।
जागी बुध जो सुहणी हदीस थी ये सेखारे इश्क अवाजे में। सुभान अल्लाह सही जॾहिं इहो मीलाद जो जलसो रखियो उन जलसे में अल्लाह ताला सिर्फ मोमिनन खे घुरायो, सिर्फ नबीयन खे घुरायो। ऐं ये महफिल उन्हनि खे ई नसीब थींदी आ जन जे दिलनि में आका जी मोहब्बत हूंदी, आका जो इश्क हूंदो, आका जी उल्फत हूंदी, आका सां प्यार हूंदो। अल्लाह ताला सभिनी नबीयन खे विहारे अल्लाह से जो मां तव्हांखे नबूवत बि ॾींदुसि, हिकमत बि ॾींदुसि, तव्हांखे वॾा वॾा मक़ाम बि ॾींदुसि, पर जे तव्हां वटि मदीने जो मीर अची वञे, क़ुरान करीम में जिथे बि सरकार जे आमद जो ज़िक्र थियो आहे न उते ईअं नाहे त अल्लाह ताला को ईअं चयो हुजे त मदीने जो मीर पैदा थिए। अल्लाह ताला ईअं कोन चयो आहे। किथे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो वल्लज़ी अरसल रसूलहू बिलहुदा वदीनिल हक़ लियुज़हिरहू अलद्दीन कुल्लिही वलौ करहल मुशरिकून। इते अल्लाह ताला फरमायो मां पंहिंजे हबीब खे मोकिलियो ऐं मोकिलबो उन शइ खे आ जेका पहिरियां मौजूद हूंदी आ। वरी ॿी जॻह ते अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इज़ बअस फीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयातिही व युज़क्कीहिम व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमत व इन कानू मिन क़ब्लु लफी ज़लालिम मुबीन। इते अल्लाह ताला फरमायो अल्लाह ताला पंहिंजे हबीब खे मोकिलियो। वरी टी जगह ते अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाए तो लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम व इन तवल्लौ फकुल हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्लाहु अलैहि तवक्कलतु व हुव रब्बुल अर्शिल अज़ीम। इते अल्लाह ताला फरमात नबी से अची वियो ऐं ईंदी उहा शइ आहे जेका पहिरियां मौजूद हुजे। इन मां मालूम थियो त नबी से जी पैदाइश पहिरियां थियल आहे। अल्लाह ताला पोइ सुहिणे नबी खे मोकिलियो। हिकिड़ो सिंधी शाइर थो चवे त चंड सितारा पोइ थिया अवल मुंहिंजो महबूब हुयो। सुभान अल्लाह चओ तव्हांजी पाबंदी खरी आहे। चंड सितारा पोइ थिया अवल मुंहिंजो महबूब हुयो। अवल मुंहिंजो महबूब हुयो। अवल मुंहिंजो महबूब हुयो। पैगंबर सारा पोइ थिया अवल मुंहिंजो महबूब हुयो। जागजो ॾींहुं न हुई का रात न हुई मिड़ई मखलूकात न हुई वण बेचारा पोइ थिया अवल मुंहिंजो महबूब हुयो। हूरू मलाइक फर्श न हुआ फुल फुल बूटा अर्श न हुआ वण बेचारा पोइ थिया अवल मुंहिंजो महबूब हुयो। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, उलमा अहले सुन्नत। सुभान अल्लाह। नबी से जो सहाबिया हजरत जाबिर ओ चेतो मां हिकड़ी दफे साईं जे दरबार में आयुसि। अचे पुछो मांस किबला
ए दुनिया सजी रब जी खल्किल आसमान वल्लाह खल्कियो ज़मीन वल्लाह खल्की पखी पखण वल्लाह खल्किया जीत वल्लाह पैदा कया कई मखलूका मां तहां खां बस हिकिड़ो सुवाल थो कयां मुझे दिल में पैदा थी पियो आहे। साईं फरमायो भला सहाबी कहिड़ो तुंहिंजो सुवाल आहे? चई त मुंहिंजा हबीब हिन पूरी दुनिया में अल्लाह ताला पहिरियां पहिरियां कहिड़ी शइ पैदा कई? आसमान बि रब पैदा कयो, जमीन बि रब पैदा कई, इंसान बि रब पैदा कया, पखी बि रब पैदा कया, जानवर बि रब पैदा कया। मूंखे मुंहिंजा हबीब ॿुधा इन्हनि सभिनी में पहिरियां पहिरियां कहिड़ी शइ पैदा थी आहे? मुझे महबूब फरमाए ओ जाबिर इन्नल्लाह ताला खलक क़ब्ल अल अशियाए कुल्लिहा नूर नबीक मिन नूरिही। ओ जाबिर आसमान भी रब पैदा कया, जमीन भी रब पैदा कयूं, पखी भी रब पैदा कया, जानवर भी रब पैदा कया, जीत भी रब पैदा कया, दुनिया जी हर शइ रब पैदा कई। पर इन सभिनी शयुनि खां पहिरियां साईं फरमाए था ओ जाबिर रब तुझे नबी जे नूर खे पंहिंजे नूर मां पैदा फरमायो। वलम यकुन फी ज़ालिकल वक्त लौहुन वला कलमुन वला समाउन वला अर्दुन। जेतो मुंहिंजा महबूब उन वक्त में आसमान हुयो, जमीन हुई, पखी हुआ, जन्नत हुई, जहन्नम हो। साईं फरमाइनि था का बि शइ न हुई, न जन्नत हुई, न जहन्नम हो, न आसमान हो, न पखी हा, का शइ पैदा थियल न हुई। पहिरियां पहिरियां रब तुंहिंजे नबी जे नूर खे पंहिंजे नूर मां पैदा कयो। पोइ मूं मदीने जे मीर जो नूर सॼी दुनिया में घुमंदो हुयो, जिथे जिथे रब चाहींदो हो मुंहिंजे नूर खे उते रब पंहिंजे फज़ल सां घुमाईंदो हुयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, अल्लाह वाह वाह। मुंहिंजा हबीब तुंहिंजो शान ऐं मक़ाम नक्शबंदन जो पीर आहे इमाम रब्बानी ऐं वॾो वली आहे ख़ुदा जो। बादशाहनि सां बि दीन जे करे टकराव खाधई। ओहो बि पंहिंजे मकतूबात में थो चवे त नबी साईं था चवनि अव्वल मा ख़लक़ अल्लाहु नूरी। पहिरियां पहिरियां अल्लाह ताला मुंहिंजे नूर खे पैदा कयो। हाणे वरी हिकिड़ी ॿी हदीस नबी साईं जी, हाणे हिकिड़ी हदीस में नबी साईं था चवनि पहिरियां रब मुंहिंजे नूर खे पैदा कयो। वरी ॿी हदीस में नबी साईं था चवनि पहिरियां पहिरियां अल्लाह ताला अकुल खे पैदा कयो। हाणे थोरो सोचजो, हिकिड़ी हदीस पई चवे त पहिरियां नबी साईं जो नूर पैदा थियो, ॿी हदीस पई चवे त पहिरियां पहिरियां अकुल पैदा थियो। हाणे इन्हनि ॿिन्ही खे ठाहिजे कीअं? हीअ बि नबी साईं जी हदीस, अकुल वारी बि नबी साईं जी हदीस। आलमनि चयो आहे त इन्हनि ॿिन्ही में टकराव न आहे, ॿई सही आहिनि। कि भला कीअं सही आहिनि? हिकिड़ी बि चवे पई त पहिरियां नबी साईं जो नूर पैदा थियो, ॿी पई चवे त पहिरियां अकुल पैदा थियो। उलमा फरमायो त नूर मां मुराद मदीने जो ताजदार आहे, पर अकुल मां मुराद बि मदीने जे मीर जो, मदीने जो मीर आहे। ये नूर मां मुराद मुस्तफा वा, ये अकुल मां मुराद मुस्तफा वा। एतिरो त शान ई मक़ाम वारो नबी आहे जो कंहिं बि नबी खे एतिरियूं फज़ीलतूं, एतिरा मक़ाम, एतिरियूं आला महिरबानियूं नसीब न थियूं आहिनि जेके मदीने जे मीर खे रब नसीब फरमायूं आहिनि। वो असी छो न चऊं त सबसे आला ओला हमारा नबी। सुभान अल्लाह। सबसे आला ओला हमारा नबी, सबसे बाला ओ बाला हमारा नबी। कई नबी आया पर मैं तो क्या खबर कितने तारे खेले छुप गए, क्या खबर कितने तारे
खिले चुप गए, जागीचे जो पर न डूबे न डूबा हमारा नबी, सबसे आला औला हमारा नबी। उन नबी ते हिकड़ो भेरो दुरूद शरीफ पढ़ाइजो, सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला जॾहिं हज़रत आदम खे पैदा कयो, इंसाननि जो अब्बू हज़रत आदम, रब कुरान करीम में तो फरमाए, व इद क़ाल रब्बुका लिल मलाइकति उसजुदू लि आदम फसजदू इल्ला इब्लीस अबा वस्तकबर व कान मिनल काफिरीन। अल्लाह ताला हज़रत आदम खे पैदा करे, मलाइकनि खे चयो आदम खे सजदो कयो, आदम जे आॾो झुकियो, सभिनी सजदो कयो, शैतान सजदो न कयो। उलमा फरमाइनि था हज़रत आदम जी केड़ी खिसलत अल्लाह ताला खे बणी वई जो रब पंहिंजे मलाइकनि खां भी हज़रत आदम खे सजदो कयो। वॾो आलिम इमाम फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैह वो फरमाए थो, इन्नल मलाइकत उमिरू लिसुजूद आदम लिअजल अन्न नूर मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कान फी जबहतिही। हज़रत आदम खे अल्लाह ताला मलाइकनि खां इन जे करे सजदो करायो जो हज़रत आदम जे पेशानीअ में मिठे मोहम्मद करीम जो नूर मौजूद हो। सुभान अल्लाह। भला आदम खे अल्लाह मलाइकनि खां सजदो करायो, अल्लाह तो सजदो न कयो छो त ख़ुदा सजदे खां पाक आहे। पर हिकड़ी इबादत एड़ी आ जेका रब पाण बि करे थो। केड़ी इबादत आ जेका अल्लाह करे थो? उन केड़ी इबादत में अल्लाह बाने सां गॾा, वो आहे मिठे मोहम्मद जी सलात। सजदो अल्लाह कोन थो करे, रुकू अल्लाह कोन थो करे, पर सलात शरीफ में अल्लाह ताला बंदे सां गॾा। अल्लाह तो चे मां भी सलात थो पढ़ा, तहां भी सलात पढ़ो। वज़ीफन जो हिकड़ो किताब आहे दलाइलुल खैरात, जंहिंमें दुरूद शरीफ छपियल आहिनि। जीअं क़ुरान जी तिलावत कबी आहे न, ईअं उन जी बि तिलावत कबी आहे, सुमर, अंगारो, अरबा, ख़मीस, जुम्मो, छंछर, इन हिसाब सां। हाणे जंहिं इहो किताब लिखियो वो वॾो हिकड़ो आलिम हो मिस्र जो। हिकड़े दफ़े हो आलिम सगोरो पंहिंजे शागिर्दनि सां गॾिजी, अॻे पंध वेंदा हुआ माण्हू, गाॾियूं कोन, जीपूं कोन, कारूं कोन, शागिर्दनि सां गॾिजी पंध निकितो। रस्ते में वेंदे वेंदे आलिम सगोरे वटि पाणी कोन हुयो, निमाज़ जो टाइम थी वियो। आलिम पंहिंजे शागिर्दनि खे चयो, पुट ॾिसो भला जंगल में किथे पाणी बाणी हुजे त खणी अचो। शागिर्द ॻोल्हियूं, मोटी आया, अची अर्ज़ कयूं त क़िबला पाणी ॿी जगह ते न आहे, बाक़ी हिकड़ो खूह आहे, उते पाणी त आहे पर खूह में दिलो बि कोन्हे, रस्सी बि कान्हे का। तव्हां महिरबानी फरमायो उते हलो। आलिम सगोरो उते आयो। उन खूह जे भर में हिकड़ो नंढड़ो कोठो ठहियो पियो हो। आलिम चयो, बाबा भला इन कोठे वारे दर खे ठड़कायो, मतां अंदरां केरु निकिरी अचे, असांखे दिलो ऐं रस्सी ॾे। शागिर्दनि दर खे खड़कायो। हिकड़ी नंढड़ी न्याणी 7 सालनि जी आ, कोठे जे मथां चढ़ी अचे बीठी।
बुजुर्ग फरमायो अम्मा पानी कोने चेती चाचा पानी त खूह में पियो आ अम्मा पानी कीअं कढां खूह में न को तिलो न को रस्सी कीअं मां पानी कढां उहा 7 सालनि जी नंढी छोकिरी पई चवे चाचा तूं हेॾो वॾो मौलवी आहीं तोखे त खूह मां पानी कढण बि नथो अचे हेॾो वॾो मौलवी तोखे खूह मां पानी कढण नथो अचे अम्मा पानी कीअं कढां दिलो हुजे त कढां न रस्सी हुजे त कढां न ओ मदीने जे मीर जा आशिक उहा नंढड़ी न्याणी आहे त 7 सालनि जी कोठे जे मथां चढ़ियो बीठी आ पंहिंजे वात जे पाणीअ खे उतां ई मथां खां खूह में अंदर उछलाई उन नंढी छोकिरीअ जो पानी जीअं जो खूह में पियो त खूह जो पानी बोड़ियाट करे ॿाहिरि निकिरणु शुरू थी वियो आहे बुज़ुर्ग चए थो मूंखां निमाज़ जे तरफ़ ख्याल हटी वियो अदब में बीही पियो चवां ओ न्याणी ॿुधा त सही तोखे इहो मक़ाम कीअं मिलियो तोखे इहो मर्तबो कीअं मिलियो तोखे इहा करामत कीअं मिली एती चाचा हीअ मुंहिंजी करामत नाहे मदीने जे मीर जे सलात जी बरकत आहे उथंदे बि सलात पढ़ंदी आहियां वेहंदे बि सलात पढ़ंदी आहियां सुम्हंदे बि सलात पढ़ंदी आहियां हे मुंहिंजो कमाल नाहे हे मुंहिंजे महबूब जे सलात जी बरकत अॼु तहीं बि हितां गॾिजी पढ़ाइजो कीअं पढ़ाईंदव असांजा आका असांजा दिलबर असांजा आका असांजा दिलबर सलात माते सलाम माते चवे थी दिल ही पढ़ूं प्या हर हर चवे थी दिल ही पढ़ूं प्या हर हर सलात माते सलाम माते वो बसा चो अबा खुदा जा हबीब आयो अबाई आला अजीब आयो सभिल नबियल जा साई सरवर सलात वाते सलाम वाते सुभान अल्लाह आदम अलैहिस्सलाम जी इज्जत था मलाइकन खां रब सजदो करायो पर तुझे मुझे नबी साईं जो शान एतिरो आहे जो मलाइकन सां गॾु अल्लाह मिठे मोहम्मद ते सलातूं थो पढ़े सुभान तवज्जो करे ॿुधजो अल्लाह ताला हज़रत इब्राहिम खे निमरूद बाह में विधो निमरूद जीअं बाह में विधो ख़ुदा करीम बाह खे बाग बनायो पर मदीने वारे साईं जे सदके में हिकिड़ो सहाबी आहे हज़रत मोहम्मद बिन हातिब चवे थो त मूंखे घर में नंढड़ो हुयुसि गरम पाणीअ जी देगड़ी मुंहिंजे मथां किरी पई गरम पाणीअ जी देगड़ी जो मुंहिंजे मथां किरी मुंहिंजो सॼो जिस्म सड़ी वियो पोइ मुंहिंजो बाबू मूंखे कंहिं डॉक्टर वटि न हकीम वटि न तबीब वटि न मदीने वारे साईं वटि वठी आयो सुभान जो त साहबन जो अकीदो आहे त तबीब बि मदीने जो साईं हबीब बि मदीने जो साईं शाह अब्दुल लतीफ डाई फरमाए थो त चए पियो त तूं हबीब तूं तबीब तूं दर्दन जी दवा जानब मुझे जीअ में आज़ारन जा अनवा साहिब ॾे शिफ़ा मियां मरीज़न खे जे तो मुंहिंजो बाबू वठी आयो मुंहिंजे महबूब जे दरबार में सॼो जिस्म बाह सां सड़ी वियो पर मुझे मदीने जे मीर पंहिंजे वात मुबारक में हथ हणी मुझे सड़ियल जिस्म ते हथ फेरियो
ऐ कुरान जी आयत पढ़ी कुलना या नारुकुनी बरदम व सलामन अला इब्राहीम वरी हथ फेरियो कुलना या नारुकुनी बरदम व सलामन अला इब्राहीम वरी हथ फेरे फरमायो या नारुकुनी बरदम व सलामन अला इब्राहीम ये तो सड़ियल जिस्म पर जॾहिं मदीने जे ताजदार जो हथ मुबारक लगो आ जिस्म मां साड़ो खत्म जलन खत्म थी वई ऐं मुंहिंजो जिस्म अॻे खां बि वधीक हसीन बणिजी वियो आ। सुभान अल्लाह। पोइ असीं हिते पुरफतन जे ॻोठ में वेही छो न चऊं त तुंहिंजे शान मथां कुर्बान नबी तुझे शान मथां कुर्बान नबी मां घोर बचा जिंद जान नबी तुझे शान मथां। सुभान जेथो बिना पाछे जे तुझो पाक जिस्म मख खे न वेहण जो आ तो ते हुक्म वद यूसुफ खां तुझो हुस्न अतम थिया मलक मस्तान नबी तुझे शान मथां कुर्बान नबी मां घोर बचा जिंद जान नबी तुझे शान मथां। दुआ करते न सुने जो इश्क अची वञे। आलम सबूरो मौलाना अब्दुर्रहमान जामी ॾाढो नबी साईं सां इश्क हुअसि। जॾहिं बि मदीने केर वञे न त ही रोंदो अखियुनि में रुड़क अची वञनिसि। कंहिं अचे चयो त मौलाना अब्दुर्रहमान जामी अॼु असां ॿुधो आहे त तुंहिंजे शहर मां काफ़िलो वञे थो मदीने जे तोखे सिक आहे मदीने जी त तयारी कर तूं बि हल। अगे माण्हू पंध वेंदा हा मदीने। मौलाना अब्दुर्रहमान जामी बि तैयार थियो। अञा मदीनो 3 मंजिल परे आ। रात हिकड़ी जगह ते पियनि त हिकिड़ो घोड़े सवार आयो अचे चई अबा तहां में मौलवी अब्दुर्रहमान जामी कहिड़ो आ? साईं जो मां आहियां मौलाना अब्दुर्रहमान जामी मां आहियां। जैसे तहां खे मदीने वञण जी इजाज़त न आहे। दिल में तो सोची सॼी ज़िंदगी मदीने लाइ रुनो थम हाणे मदीने थो वञे मूंखे इजाज़त छो कोन्हे। जैसे रात मूंखे मदीने वारे साईं ज़ियारत कराई मां उते जो ख़िदमत गुज़ार आहियां। मूंखे साईं फरमायो त मौलाना अब्दुर्रहमान जामी खे मुंहिंजे साम्हूं अचण न ॾियो। रोए पियो ऐं रोई थो चे झोली मुंहिंजी आहे ख़ाली झोली भर या रसूल अल्लाह। अवां बि अर्ज़ु कयो त इंशाअल्लाह करम थींदो। तहां अर्ज़ु कंदव हबीब साईं महिरबान आहिनि। झोली मुंहिंजी आहे खाली झोली भर या रसूल अल्लाह। नाहे ताकत में माली से गोबर या रसूल अल्लाह। रोए पियो। खातम खे तो चवे भला मूंखे छो मोकल कनि। जैसे मां आहियां खातम मां छा कयां अव्हां जी ला हुक्म इहो थियो आहे। साईं चवे थो मुंहिंजी ॾियारी मुबारक जे साम्हूं न अच। रुनई ॿिए ॾींहुं सुबुह जो हेत हलियो वियो पाण खे वरी सामान में बंदि कराए लिकाए खयो पियो वञे। वरी साॻियो घोड़े सवार आयो
जेथो मौलाना अब्दुर्रहमान जामी दुनिया जी नज़रुन खां त लिकी सघी थो पर मुस्तफ़ा जी नज़र खां का शे गायब न आहे काॾे थो लिखियो वञी जेथो भला रोई थो चवे ॿुधा त सही मूंखां कहिड़ी ग़लती थी आहे छाजे करे मुंहिंजा नबी मूंसां नाराज़ आहिनि जेथो मां नबी से खां पुछियो सोहणा अब्दुर्रहमान जामी ते छो कावड़िया हो पाण फरमायो कावड़ियो न आहियां पर इन जे दिल में मुंहिंजी एतिरी त मोहब्बत आहे एतिरो त इश्क आहे एतिरी त उल्फत अथसि जो जॾहिं मुंहिंजी ॾियारी मुबारक जे साम्हूं ईंदो अखियुनि मां लुड़क बहंदसि त मां नबी महिरबान आहियां करीम आहियां इन जे इश्क जी बाह खे ॾिसी मां पंहिंजी मज़ार मुबारक मां ॿाहिरि निकिरी अचे ठाकुर पाईंदो सांस क़यामत खां पहिरियां निकिरणो आहे तॾहिं थो चवां मुंहिंजे साम्हूं न अचे हे ॾिसी नबी सिंह जा आशिक ऐ इश्क़े नबी मेरे दिल में भी समा जाना इश्क खे था चऊं दुनिया जो इश्क ओ नबी जा इश्क ऐ इश्क़े नबी मेरे दिल में भी समा जाना हमको भी मोहम्मद का दीवाना बना जाना इश्क जो भला मां तोखे छा कयां चओ जीअं तूं चवीं तीअं कयां चए तो जिस नींद में हो जागे दीदार नबी हासिल ऐ इश्क मुझे ऐसी नींदों में सुना जाना अखियूं बूटियूं न मदीने में साईं जी असांखे ज़ियारत इश्क मूंखे अहिड़ो रंग ॾे इश्क जो भला मां तोखे रंग अञा भला को तुंहिंजी ख्वाहिश हुजे कहिड़ो तोखे रंग ॾियां चए थो जो रंग के जामी और रूमी पे चढ़ाया था जो करे बुध जाचे तो उस इश्क की कुछ रंगत हम पे भी चढ़ा जाना सुभान अल्लाह दिल तलाए ॾिस नबी सां किथो कर्म करे वॾो मेहरबान नबी आहे उन नबी जे अचण जी ख़ुशी अॼु चाचे आलम खान वारनि वॾेरे शुहाबुद्दीन वारनि कई आहे पीर पागारे वारनि जो वॾो आहे हज़रत पीर साईं रोज़े धणी मोहम्मद राशिद वॾो वली हुई एतिरी त उन जी विलायत हुई जो हिकिड़े दफ़े टंडरे जान मोहम्मद मातली वारे पासे हिकिड़े दफ़े बुज़ुर्ग उते वियो रात जो घोड़ा उते ॿधई उन इलाइक़े में हिकिड़ो थाड़ेल हो जंहिंजो नालो हो बख्शली तालपुर पीर साईं जो घोड़ा ॿधा बख्शली आयो दिल में चई त साईं सुम्हंदो मां वरी साईं जा घोड़ा काहींदुसि चोरी कंदो सांस घोड़नि जी पीर साईं रोज़े वारो सुतो बख्शली आयो साईं जो बि घोड़ो काहीं खलीफनि जा बि घोड़ा काहे सॼी रात घोड़नि खे भॼाई हे त सम्झे पियो त मां इहो टंडरो गुलाम अली ऐं बदीन बि टपी वियो आहियां पर सुबुह जो टेम थिए ॾिसे त जिथां खां हलियो आहे उते बीठो आहे दिल में सोचे यार ही को आम पीर कोन्हे मोटी आयो त साईं वरी निमाज़ पढ़ायो हदीस पिया पढ़ाई साईं जी जो हिन ते नज़र पई साईं खिली ॾिनो साईं जो अची वई चयासीं अची वियो आहियां साईं फरमायो तो घोड़ा पोकाया हा अल्लाह मूंखे पहिरियां ॿुधायो त इहो बख्शली ईंदी इनखे वली बि कजां पंहिंजो ख़लीफ़ो बि कजां
हलिया त तोखे ज़िक्र सेखारियां पोइ मूंखे ज़िक्र बि सेखारी आलम लिखियो त एतिरी उन में कमालियत हुई जो पाण त ज़िक्र कंदो हुयो पर हज़ारे माण्हू बि उन जे पोयां ला इलाहा इल्लल्लाह जूं ज़रबूं हणंदा। उन बुज़ुर्ग चयो त मूंखे राति जो ख्वाब में रसूलुल्लाह जी ज़ियारत थी। पोइ मां नबी साईं खे पियो चवां सुहिणा हे भला जेके तुंहिंजा मीलाद था कनि तुंहिंजे अचण जूं ख़ुशियूं था कनि इहे कीअं आहिनि? मुंहिंजे महबूब करीम फरमायो मन फरह बिना फरहना बिही जेको असांजे अचण ते ख़ुशि आहे असीं उन सां ख़ुशि आहियूं। अॼु जे वॾेरे शहाबुद्दीन वारनि सां रसूलुल्लाह राज़ी आहे तॾहिं त ही रंग लॻो आहे न तॾहिं त आशिक परे परे खां आया आहिनि। पोइ तव्हां सभई गॾिजी हिननि खे या दुआ कयो त रब जी थई महिरबानी मीलाद करण वारा। ईअं न कयो भत सखणी खाई वेंदो दुआ ॾियो न कुझु न कुझु। रब जी थई महिरबानी मीलाद करण वारा मीलाद करण वारा आका जी आमद सां दिल शाद करण वारा दिल शाद करण वारा। नबी साईं जी ज़ात बाबरकात जॾहिं पंहिंजे अम्मा जे वजूद में आया रजब जो महीनो आ जुम्मे जी रात आ अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात महबूब जे अचण जे करे बेज़ुबाननि जानवरनि खे ज़ुबानूं ॾिनियूं। किताब लिखन था इन कुल दाबतिल नतकत तिलकल लैलत जानवरन उन रात ॻाल्हायो आहे वफरत वहूशुल मशरिक इला वहूशुल मगरिब बिल बिशारात ओभर जा जानवर ओलह जे जानवरन खे मुबारकूं पिया ॾियनि उत्तर जा जानवर ॾखण जे जानवरन खे मुबारकूं पिया ॾियनि पखी पंहिंजी ज़ुबाननि में ज़ुबानूं मिलाए हिक ॿिए खे मुबारकूं पिया ॾियनि। हज़रत बीबी आमना थी फरमाए जॾहिं मुंहिंजे वजूद में मिठो मोहम्मद घोट आयो आहे मूंखे का बि तकलीफ़ न आहे। 9 महीना मुंहिंजे वजूद में नबी साईं रहियो। पहिरें महीने में हज़रत आदम ज़ियारत कराई ॿिए महीने में हज़रत शीश ज़ियारत कराई टे महीने में हज़रत इद्रीस ज़ियारत कराई चौथे महीने में हज़रत नूह ज़ियारत कराई 5 महीने में हज़रत इब्राहिम ज़ियारत कराई 6 महीने में हज़रत इस्माइल ज़ियारत कराई 7 महीने में हज़रत मूसा कलीमुल्लाह ज़ियारत कराई 9 महीना मूंखे नबियन ज़ियारतूं करायूं। अम्मा थी फरमाए जॾहिं मुंहिंजे वजूद में आका आया मूं ते महिरबानी महिरबानी आहे। वणनि खां लॻां वण झुकी सलाम पिया कर पत्थरनि ते पेर रखां पत्थरियूं मेण पंहिंजी सलाम पयूं कर भितनि खां गुज़रां भितियूं सलाम पयूं कर। बीबी साहबा फरमाए थी जॾहिं 12 जी रात आई आहे 12 जी रात आहे रहमत जी बरसात आहे अचण वारी हुजूर जी ज़ात आहे मिठी मिठी लात आहे पिरे फुटे प्रभात आहे ओभर नूर ओलह नूर उत्तर नूर ॾखण नूर हेठ नूर मथे नूर अर्श नूर फर्श नूर ज़मीन नूर ज़मान नूर। फरमाए थी मुंहिंजी हवेली मुबारक खां वठी करे आसमान ताईं अल्लाह जे मलाइकनि जूं लाइनूं लॻियूं पयूं आसमान जा तारा ज़रे हेठ पिया थियनि ज़रे मथे पिया थियनि। फरमाए थी मां पंहिंजी हवेली में वेठी आहियां 2 औरतूं आयूं हिकिड़ी चए थी मां बीबी आसिया आहियां ॿी थी चए मां बीबी मरियम आहियां। अम्मा कीअं आयूं आहियो ॼण थियो आमना अॼु तोखे मुबारक ॼण आयूं आहियूं जो कुल काइनात जो नबी अॼु तुंहिंजे वजूद मां ॿाहिरि अची रहियो आहे। बीबी साहबा फरमाए थी मां वेठी आहियां थोरी देर खां बाद में हीअं जो नज़र खणा मुंहिंजी नज़र मके खां टपी वई आहे भितनि खां टपी वई आहे जबलनि खां टपी वई आहे शाम मुल्क जूं माड़ियूं मदीने जे मीर जे नूर सां मके शरीफ मां ॾिसां पई। सुभान अल्लाह। सारे जग में जानिब
लाजिन सार थी व्या गजीचे जो मोहम्मद अची वियो बेड़ा पार थी व्या बेड़ा पार थिया था न सारे जग में जानिब लाजिन सार थी व्या मोहम्मद अची वियो बेड़ा पार थी व्या भला नबी से आयो रोशनी भला तारन जेतरी हुई कतन जेतरी हुई लाइटन जेतरी हुई बिजली जेतरी हुई शायर खां पुछो जैथो कचूं कुतुब तारा बती छाहे बिजली मुहम्मद मिठे जी तिखी तेज तजली जागजो चंगा चए नितरफल चंगा चए नितरफल में चमकार थी व्या मोहम्मद अची वियो बेड़ा पार थी व्या सुभान जाबलू इलाइको आहे तव्हांजो मक्को शरीफ़ बि जाबलू इलाइको हिते बरसातूं वसियूं अलाह सी कंदो हर साल तव्हां ते रहमत थींदी इंशाअल्लाह आलम बुजुर्ग अचनि था करम थिए थो हिन साल बि अलाह से तव्हांखे नवाज़ियो आहे अलाह कंदो इंशाअल्लाह तव्हां वटि बरकतूं ई बरकत मुंहिंजा सोना जॾहिं नबी साईं बचनि पिया तॾहिं पहिरियों ॾुकार हो पर सरकार जो अम्मा जे पेट में आया शायर सोचे बचूं त बरसात बरसन बहारूं पखी पाण में कर पिया ॿोलियूं बाझारियूं भला तव्हां पुछंदोसीं मौली साहब अञा भला नबी से आयो छा थियो टिड़िया गुल गुलाबी टिड़िया गुल गुलाबी टिड़िया गुल गुलाबी जे गुलजार थी व्या अवाम चओ मोहम्मद जे सदके बेड़ा पार थी व्या अम्मा थी जे मुंह मां साईं करीम मुझे वजूद में आया नव महीना साईं मां पी जो वॾो शान तव्हांजी ख़िदमत में गुज़ारिश कयां हिकिड़ो वाक़ियो लिखियो अथसि त हिकिड़ो दफ़ो हज़रत सुलेमान साईं पंहिंजे तख़्त ते उॾामंदो पियो वञे अल्लाह साईं समुंड जे मथां लॻियो अल्लाह साईं फरमाए सुलेमान जी रब इन पंहिंजे तख़्त खे हिते बिहार समुंड में मुंहिंजी कुदरत जी हिकिड़ी निशानी आहे ॾिसी वञ समझो था साईं अगे हज़रत सुलेमान के अल्लाह से तख्त ॾिनो हींअर ॾिसो जी हेलीकॉप्टर उॾामे थो जहाज ईअं हज़रत सुलेमान जो तख्त उॾामंदो अल्लाह से जो सुलेमान जी साईं तख्त खे ते बिहार समुंड में अंदर मुंहिंजी हिकिड़ी निशानी आहे ॾिसी पोइ वञ साईं तख्त खे बिहारियो समुंड में हेठां छोलियूं पियूं लॻल हज़रत सुलेमान जिन्नन जे बादशाह के चो त वञ अंदर जिन्नन जे बादशाह मथां जो ट्रप ॾिनो अंदर वञी न सघियो चईसी मुंहिंजी जा कान्हे हिकिड़ो वली हो हज़रत सुलेमान जे क़ौम जो साईं उनखे चयो तूं वञ अल्लाह जे वलीअ जो तख्त खां ट्रप ॾिनो समुंड में अंदर हलियो वियो मथे ॿाहिरि निकिरी अचे चए थो क़िबला वाकई समुंड में अंदर हिकिड़ो मोतन जो महल ठहियल आहे हाणे जीअं शीशनि जा महल माण्हू समुंड में ठाहीनि था अंदर जो वियो चईं मोतन जो हिकिड़ो महल ठहियो पियो आहे बाक़ी अंदर उन में छा आहे इहा मूंखे ख़बर कान्हे हज़रत सुलेमान दुआ कई मौला इन महल खे खोल महल खुलियो हज़रत सुलेमान उन जा जमायती अंदर आया अंदर जी जो ॾिसन हिकिड़ो शख्स चादर वेढ़ियो अल्लाह जे ज़िक्र में महवा साईं मथां आयो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अबा तूं हिते कीअं चईसीं मां को अॼु थोरी आयो आहियां 2400 साल मूंखे थी विया आहिनि हिन महल में अंदर साईं जो भला तोखे इहा महिरबानी कीअं नसीब थी जैसे ये मेहरबानी मुझे माई पी जी मुखे दुआ वा अम्मा ई
बाबे मुखे दुआ कई। अम्मा पोढ़ी हुई, बाबा भी पोढ़ो हो। मां पंहिंजे माई पी जी ख़िदमत कंदोस। मरण जे टेम ते मुंहिंजी जी जलमा मूंखे सॾु करे चयो मुंहिंजा बच्चा वेझो आ। फाकुर पाए सीनो सीने सां मिलाए अम्मा मूंखे चयो या अल्लाह हिन मुंहिंजे बच्चे खे पंहिंजी इबादत नसीब कर। अम्मा जी भी दुआ थी। जॾहिं बाबो मरण जे टेम ते आयो बाबा भी मूंखे सॾु कयो। अब्बा जी बाबा हलिया मां भी तोखे दुआ कई आ, मां भी तोखे दुआ कया। मुझे पीउ मूंखे सॾु करे भाकुर पाए दुआ कई ऐं चई त मुंहिंजा रब करीम हिन जे मां हिन खे इबादत जी दुआ कई आ। मां पीउ भी दुआ थो कयां इबादत नसीब कजांस, पर उते हिन खे इबादत नसीब कजां जिथे शैतान खे पहुचण जी जाइ न हुजे। जेतो साईं 2400 साल थी विया आहिनि तॾहिं खां वठी करे हिन महल जे अंदर मां पंहिंजे माई पीउ जे दुआ सां रब जी इबादत पियो कयां। ऐं जिस भला बुख बुख लॻी मानी मानी जेसीं बुख लॻे थी त कुदरत जे तरफ़ां मेवा अचो था। केॾी मां पीउ जी सही दुआ वा या तव्हांजी ख़िदमत में गुज़ारिश कबी अल्लाह ताला मूंखे तव्हां सभिनि खे पंहिंजे माउ पीउ जी ख़िदमत करण जी तौफ़ीक़ ॾे। हिकिड़ो बुज़ुर्ग हो, उनजो मुरीद हो। मुरीद ॾाढी इबादत कंदो, निमाज़ूं ॾाढियूं पढ़ंदो। बुज़ुर्ग जो सभा तूं निमाज़ूं बि ॾाढियूं थो पढ़ी, इबादतूं बि, पर तोखे अञा रूहानी मक़ाम त कोन मिलियो आहे। लॻे थो तुंहिंजो पीउ तोसां नाराज़ आहे। जेसीं हा वाक़ई नाराज़ हो दुनिया छॾे पई। बुज़ुर्ग पंहिंजे मुरीदनि सां गॾिजी उनजे मज़ार ते आयो। अल्लाह जे वलीअ जो मज़ार खे इशारो कयो त पोड़ो पी अंदरां मज़ार मां निकिरी बीह। साईं जो हाणे मां पंहिंजा मुरीद वठी आयो आहियां, सिफ़ारिशी पंहिंजे पुट खे माफ़ कर। जेसीं हाणे तईं आया हो त माफ़ थो कयांसि। जितो बुज़ुर्ग फरमाए जॾहिं पीउ माफ़ कयो सही दुआ ॾिनईसि हूअं त इबादतूं करे पियो, सालिह अमल करे पियो, पर पीउ जे दुआ सां अञा वधीक रंग लॻी विया। दुआ कयो अल्लाह ताला असां सभिनि खे माउ पीउ जे अदब जी तौफ़ीक़ ॾे। बेटा ऐसा फरमाए थो वखर ढेरुम ढेर पर विहाई दड़वेसरा। फरमाए तू वखर ढेरुम ढेर पर विहाई दड़ वेसरा। कन विहाए वस कयो वखर वॾीअ वेर पर कनी कंदे सेर वखर विकामी वयो। नबी साईं जी अम्मा थी फरमाए हुजूर मुझे वजूद मां ॿाहिरि आया, सजदे में सर रखे खड़ी लेण खुमार मां नाज़ कया उन नज़र तारा कचुम ताए बचा देखी दे दिल पर झको थियो जो हर जान बजे जमाल सां। फरमाए थी बीबी आशा बाई बीबी मरियम बाई हूरूं भी जन्नत मां आयूं हन। मुंहिंजा महबूब मदीने वारा दुनिया ते तशरीफ वठी आया। आका जी अचण जे करे पूरी दुनिया में खुशियूं लगियूं पयूं हन। बीबी साहबा फरमाए थी थोड़ी देर खां बाद में मुंहिंजा हबीब मुंहिंजे नज़रुनि खां गायब थी विया। जेथी मां परेशान आहियां, दिल में सोचा पई अलाए काॾे मुंहिंजो हबीब हलियो वियो। जेथो थोड़ी देर खां बाद में आवाज आयो आमना घबरायल परेशान न थी। अॼु मके वारनि बि ज़ियारत कई आहे, आसिया बि ज़ियारत कई आहे, मरियम बि ज़ियारत कई आहे, हूरुन बि ज़ियारत कई आहे, मलाइकनि बि ज़ियारत कई आहे, मदीने वारा बि ज़ियारत कंदा। अॼु समुंड जे मछियुनि दुआ कई आहे त या अल्लाह असां खे भी पंहिंजे महबूब जी ज़ियारत नसीब फरमा। सुभान अल्लाह। सोना नबी जावा दुनिया ते आया तशरीफ वठी हेॾो बीबी हलीमा साइण निकती आ। सुभान अल्लाह। ये कहती थी घर घर में जाकर हलीमा
मेरे घर में खैरुल वरा गए हैं। अदा असा ताजे घर में भी नबी से ईंदा न पुही चवंदा सी की है ये कहती थी घर घर में जाकर हलीमा मेरे घर में खैरुल वरा गए आए बड़े ओज पर आए मेरा अब मुकद्दर मेरे घर हबीबे खुदा आ गए हैं। चओ तो हिकड़ी मिसरा बुधाए छड़िया मोकल ॾियो तो बुधाया है चार सू रौनके और फिजाए मुअत्तर मुअत्तर है सारी फजाएं है सारी फजाएं खुशी में ये जिब्रील नगमे सुनाए वो शाफे रोजे जजा आ गए आए बड़े ओज पर आए मेरा अब मुकद्दर मेरे घर हबीबे खुदा आ गए आए ये कहती थी घर घर में जाकर हलीमा मेरे घर हबीबे खुदा आ गए हैं। सुभान जी मां नबी से जे मथा पाण अच्छे कपड़े उन जे में वेड़ा सुता पिया अम्मा हलीमा दी जे मां जो मथा है से संदन सीने ते हथ रखियो पाण ये मुंडे निहारियो निहारे मुस्कुरायो सुभान इति मुसणे नबी के खयो सिंधी में एकड़ो शेर आ जे ता मोकल दियो तो बुधाए छजा हंच में खणी लजपाल नबी खे हंच में खणी पई मुर्गी हलीमा दाइया जे जे अज़मत खे थो सलाम कया वडे भागन वारी माइया अज तई सलाम कयो तो मदीने वारो सही राजी लजपाल नबी के हज में खणी पई मुर्गी हलीमा दाइया जे जे अज़मत खे तो सलाम कया वडे भागन वारी माइया दायूं दबियूं हुयूं पर सरकार वरी सभिन खे मोटाए छॾी पर न तहां जो नसीब न आहे शार थो चे पियूं बि त मके में मायूं हुयूं पर तन जे नसीबन में न हुयो हिन कदम जाग जा हिन कदम करी मन जा ॾेई चुमी हिन कदम करी मन जा ॾेई चुमी खणी सूखड़ी सीले लाइया जे जे अज़मत खे थो सलाम कया वडे भागन वारी माइया लजपाल नबी खे हंज में खणी पई मुर्गी हली मादाइया जे जे अज़मत खे थो सलाम कया वडे भागन वारी माइया आई मथा साईं जन खे खणी पंहिंजे सवारी ते विहारी चेती पहिरीं मुंहिंजी सवारी सफ़ा डुबरी कमज़ोर हली न पई सघे सरकार मदीना जा जो पेर लगस दाचीअ में कुवत अची वई स्पीड में पई वञे मदीने शरीफ मक्के शरीफ खां निकिरी पंहिंजे इलाइक़े में आई आहे
फरमाए थी महबूब जे अचण सां बरकत ई बरकत। बकरीअ जा थण सुकी विया हा, सरकार जे अचण सां उन जे थरनि मां ॼण खीर जी नहर शुरू थी वई। फरमाए थी मां ॾिठो त हे त बाबरकत नंढो आहे। पोइ खणी सरकार खे पंहिंजे सीने सां लातुम, खीर जो हिकिड़ो पासो ॾिनुमि, वरी दिलि में सोचियुमि त भला ॿियो पासो बि ॾियां त मुंहिंजे महबूब करीम मुंहुं मोड़ियो। नंढड़ा ॿार हूंदा आहिनि खीर जे पोयां, पर जो हिकिड़ो पासो ॾेई वरी ॿियो पासो ॾिनुमि, सुहिणे कंध मोड़े इशारो करे चयो त अम्मा हे मुंहिंजो हक़ न आहे, हे मुंहिंजे नंढे भाउ जो हक़ आहे, मुंहिंजे भाउ जो हक़ आहे। मां ज़ालिम न आहियां, आदिल न आहियां। सरकार दुनिया ते आया, महबूब जे अचण सां रंग लॻी विया। न सिर्फ कराची में, न सिर्फ पाकिस्तान में, न सिर्फ बुरफतन जे इलाइक़े में, पर पूरी दुनिया में मिस्र वारा बि सरकार जी ख़ुशी पिया मल्हाइनि, यमन वारा बि सरकार जी ख़ुशी पिया मल्हाइनि, कराची वारा बि सरकार जी ख़ुशी पिया मल्हाइनि। असीं त हीअं चवंदा आहियूं निसार तेरी चहल पहल पर, निसार तेरी चहल पहल पर हजारों ईदे रबीउल अव्वल सवाए शैतान के इस जहां में, अरे सभी तो खुशियां मना रहे हैं। इंशाअल्लाह हिते बरकत सरकार जी मिलाद शरीफ जे सदके रबीउल अव्वल में चाहे त रिगियूं लंबियूं तकरीरूं कोन थी सघनि। तव्हांजी मोहब्बत आहे, आशिक़ रसूल आहे। सरकार जो जेतिरो बि शान थिए थोरो, जेतिरो बि मौलवी गाए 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 थकिजी पवंदा, पर मिठे महबूब जो शान न खुटंदो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात चाचे आलम खान वारनि खे, वॾेरे शुहाबुद्दीन खे खिज़री हयाती ॾे, सिहत ॾे, बरकत ॾे। जेके मर्दे मुजाहिद साल साल ते सरकार जो मीलाद था, अवां जहिड़ा दीवाना परवाना अचनि था। हिते वरी मुर्शिदन करीमन जा बि घणा जमायत आहिनि, हिकिड़ी मनक़बत पढ़ी छॾियो, ॾाढा सुभान अल्लाह चो त ॿुधायां। मशहूर मनक़बत आहे मुंहिंजे वाल साहब जी, ॾाढी सुठी आहे, मूंखे वणंदी आहे, तॾहिं मां बार बार पढ़ंदो आहियां। साईं चवे थो मुंहिंजा पीर पिरी प्यारा दिलदार दुआ कर तुम, महबूब जे फैज़ मझा काबल अता कर तुम। सुभान अल्लाह। मुझा पीर पिरी प्यारा दिलदार दुआ कर तुम, महबूब जे फैज़ मझा काबल अता कर तुम। मुझे सुने साईं जा दिलदार दिली दिल पर अल्लाह जी प्यारे जा फैज़ भरिया फर्ज़ंद तुझो लक़ब आ साईं सजण इज़हार सखा कर तूं। अवाम मोहब्बत सां चो महबूब जे फैज़ मझा काबल अता कर तूं। जड मैं शर्म मिठड़ा ई फकीर वठी हल दऊ पका आगे उते मुर्की महबूबन सां मिल दऊ इतरी समय बडसी जान पे न जुदा कर तूं। बसा चो महबूब जे फैज़ मझा काबल अता कर तूं।
या नबी सलाम अलैका सल्लल्लाहु या रसूल सलाम अलैका सल्लल्लाहु या हबीब सलाम अलैका सल्लल्लाहु सल्लवातुल्लाह अलैका सल्लल्लाहु जी आए जनाबे आली या नबी ऐ अरब जमी जवाली या नबी ज़ात तू ही जी निराली या नबी कौन दरे ताव्यो को खावाली या नबी सलाम अलैका सल्लल्लाहु या रसूल सलाम अलैका सल्लल्लाहु असा सबनी जा दुख खत्म कर या नबी ऐ करीम तू करम कर या नबी दूर दर्द अदम कर या नबी माफ मुश्किला तू गमे कर या नबी सलाम अलैका सल्लल्लाहु या रसूल सलाम अलैका सल्लल्लाहु असा सबे नीजा सहारा या नबी पाक रब संदा पियारा या नबी कर भलाई तू बलारा या नबी माफ कर मेरे मुझारा या नबी सलाम अलैका सल्लल्लाहु या रसूल सलाम अलैका सल्लल्लाहु